अस्सलाम वालेकुम जी। कसीम जफर एक बार फिर आपकी खिदमत में हाजिर है। इसराइल की जानिब से सदर ट्रंप के गिर्द घेरा तंग कर लिया गया है। अब आप लोग सोच रहे होंगे कि ये बात मैंने क्यों कह दी कि जनाब इसराइल और अमेरिका के ताल्लुकात तो बड़े अच्छे हैं, फिर ये मैंने बात क्यों कही कि जनाब इसराइल की जानिब से सदर ट्रंप के गिर्द घेरा तंग कर लिया गया है। इस हवाले से मैं आपको बताता चलूं कि इसराइल ने ट्रंप से मुतल्लिक जो जेफरी एप्स्टन की फाइल्स हैं वो रिलीज करना शुरू कर दी हैं। जो इसराइल की इंटेलिजेंस एजेंसी है मोसाद, उनकी जानिब से ये दस्तावेजात लीक करने का सिलसिला जारी है। 2019 में कुछ इसकी दस्तावेजात रिलीज की थी और अब फिर एक बार फिर जो जेफरी एप्स्टन की जो फाइलें हैं वो रिलीज करने का सिलसिला शुरू है। रिलीज फाइलों में बहुत कुछ कहा गया। ट्रंप के अलावा और भी बहुत सारे लोग हैं जिनके नाम इस फाइल में शामिल हैं, और उसमें मजे की बात यह है कि जो एक पाकिस्तानी सियासतदान का नाम भी शामिल है। वो पाकिस्तानी सियासतदान कौन है वो भी मैं आपको आगे चल के बताता हूँ। रिलीज फाइलों में कहा गया कि जनाब ट्रंप जो है वो फ्लोरिडा में अपनी रिहाइश गाह पर एप्स्टन से कम उम्र लड़कियां मंगवाता था, और एक फाइल में यहां तक के लिखा गया है कि जनाब ट्रंप ने एक 13 साल लड़की का रेप भी किया है। अब जो इसराइल है वो बड़ा शातिर दिमाग है, वो बड़ा तेज है। उसने ये इसराइल का एजेंट था जेफरी एप्स्टन, उसने जो इसराइल की जो मोसाद है इंटेलिजेंस एजेंसी, उसने जेफरी एप्स्टन की जो सारी चीजें थी वो बड़ी संभाल के रखी हुई थी, और अब वो आहिस्ता आहिस्ता उनको इस्तेमाल करके ट्रंप पे दबाव डाल रहा है कि जनाब आप ईरान पर हमला करो। एक बात तो वाज़ेह हो गई है कि जनाब अब अनकरीब ही, चाहे वो आज हमला हो, कल हो, परसों हो, या 2 दिन बाद हो, या हफ्ते बाद हो, ट्रंप ईरान पर बड़ा हमला करने जा रहा है। क्योंकि जो ट्रंप है वो ये नहीं चाहता कि मैं ईरान पर हमला करूं, और ट्रंप ये भी चाहता है कि मैं जनाब छोटा मोटा हमला करके ईरान से जान छुड़वा लूं। लेकिन इसराइल ये नहीं चाहता। इसराइल ईरान से बड़ा हमला करवाना चाहता है, और अगर ट्रंप की जानिब से ईरान पर हमला नहीं किया जाता तो अनकरीब ही हमारे पास उस जो जेफरी एप्स्टन में मौजूद जो वीडियोस हैं, जो ट्रंप की नौमर लड़कियों के साथ जिनसी ज्यादती की वीडियोस हैं, वो भी हमारे पास अनकरीब पहुंच जाएंगी अगर ट्रंप ईरान पर हमला नहीं करता। इससे एक बात तो वाज़ेह होगी कि जनाब अमेरिका की जानिब से, इसराइल की जानिब से जो ट्रंप पर, जो ईरान पर हमला है वो अनकरीब ही हो जाएगा। फिर वो चाहे आज हो, कल हो, परसों हो, या फिर 4 दिनों बाद हो, लेकिन जनाब ईरान पर हमला होना ही होना है। इस बात से ये तो साबित हो गया कि जनाब अमेरिका की जानिब से ईरान पर हमला होगा, क्योंकि ईरान भी ये बात कह चुका है कि अब हमें ये बात खनक रही है, ये हमें खौफ है कि ट्रंप, अमेरिका और इसराइल दोनों मिलकर हम पर हमला करने जा रहे हैं, और इसलिए हम मुकम्मल तौर पर तैयार हैं। हमने अपने जनाब जो हथियार हैं वो भी बाहर निकाल लिए, और उनकी जानिब से कहा गया कि जनाब जो हमारी उंगलियां हैं वो ट्रिगर पर ही मौजूद हैं। हम सुप्रीम लीडर आयतुल्लाह सैयद अली खामेनेई के हुक्म के ताबे हैं। जैसे ही वो हमें हुक्म देंगे हम जनाब हमला कर देंगे। और उन्होंने जनाब ट्रंप और जो नेतन्याहू है उसको ये वाज़ेह तौर पर कहा है कि अगर कोई छोटा सा भी हमला हुआ तो हम उससे जंग तस्वुर करेंगे। फिर मशरिक़ वस्ता में तमाम जो अमरीकी अड्डे हैं, हत्ता कि यहाँ तक कि जो इसराइल है वो हमारे निशाने पर होगा। लिहाजा थोड़ी सी भी कोई आप लोगों ने गड़बड़ नहीं करनी। अगर आप लोग गड़बड़ करोगे तो हमारे मशरिक़ वस्ता में तमाम अमरीकी अड्डे हमारे निशाने पर होंगे। और दूसरी जानिब जो अमेरिका का सबसे बड़ा बहरी जहाज है वो भी ईरान की जानिब गामजन है। सदर ट्रंप भी ये बात बारहा कह चुके हैं कि अमेरिका की सबसे बड़ी ताकत जो है वो ईरान की तरफ गामजन है। बेहतर यही होगा कि तेहरान हमारे साथ मुज़ाकरात कर ले। अगर वो तेहरान मुज़ाकरात नहीं करता तो हमें फिर दूसरा ऑप्शन इस्तेमाल करने पड़ेगा, और वो ऑब्वियसली दूसरा ऑप्शन हमला ही है, और वो अमेरिका की जानिब से हमला कर दिया जाएगा। अब सवाल यहाँ ये पैदा होता है कि ये जेफरी एप्स्टन था कौन। 2005 में जनाब एक ये जेफरी एप्स्टन एक बड़ा बिजनेसमैन था, एक फाइनेंसर था, एक बहुत बड़ा। इसने, इसके जो ताल्लुकात थे वो मशहूर सियासतदानों, बिजनेस टाइकून के साथ थे, और आलमी शख्सियात के साथ इसके ताल्लुकात थे। 2005 में फ्लोरिडा पुलिस ने एप्स्टन के खिलाफ तहकीकात का आगाज किया, जब एक 14 साल लड़की ने इस पर यह इल्ज़ाम आयद किया कि जनाब इसने मेरे साथ जिनसी ज्यादती की और उसके बदले इसने मुझे पैसे दिए हैं। 2006 में एप्स्टन को गिरफ्तार किया गया, और इस पर कई नौउम्र लड़कियों के साथ जिनसी ज्यादती के जो इल्जाम थे वो लगाए गए। 2005 में उस लड़की ने इल्जाम लगाया, 2006 में इसको गिरफ्तार किया, और 2008 में एप्स्टन ने सिर्फ एक केस में जुर्म कबूल किया, और हैरान कुन तौर पर इसको जनाब 13 माह की पुलिस की जानिब से, अदालत की जानिब से 13 माह की सजा सुनाई गई। बाद में जनाब एप्स्टन पर सेक्स ट्रैफिकिंग के संगीन इल्जाम आयद किए गए, लेकिन ट्रायल शुरू होने से पहले ही 2019 में इसने जेल में खुदकशी की और ये खुद मर गया। अब ये जो सारी इंफॉर्मेशन है
یہ صرف 2005 سے شروع ہوئی ہے جب اس پر یہ الزام عائد ہوا تھا۔ اب اس سے ہمیں کیسے پتہ چلے گا کہ جناب یہ تو موساد کا ایجنٹ تھا؟ اس سے تو ہمیں بالکل بھی نہیں پتہ چلے گا۔ تو میں آپ کو کچھ چیزیں آپ کے سامنے رکھتا ہوں جس سے آپ کو اندازہ ہو جائے گا کہ یار یہ تو واقعی ہی جو موساد کا یہ تو ایجنٹ تھا۔ اب یہ جو آپ اس وقت آپ اپنی سکرین پر تصویر دیکھ رہے ہیں، یہ جناب جو یہودی ہیں، اب میں آپ کو بتاتا چلوں کہ جو جیفن ایپسٹن تھا، جیفری ایپسٹن، وہ بھی ایک یہودی تھا۔ اب آپ لوگ یہ تصویر دیکھیں، میں سامنے لگا دوں گا کہ پوری دنیا میں کہاں کہاں بیلین ایئر یہودی رہ رہے ہیں۔ اس میں بہت سارے نام ہیں۔ اس میں جناب سب سے پہلے نام اسرائیل میں 39 جو بیلین ایئر یہودی ہیں وہ رہ رہے ہیں، اس کے ساتھ رشیا ہے، ہانگ کانگ ہے، آسٹریلیا ہے، اس کے بعد برازیل ہے، اس کے بعد موناکو ہے، اسپین ہے، فرانس ہے، یو کے ہے، سوئٹزرلینڈ ہے، یوکرین ہے، اس کے بعد کولمبیا ہے، یو ایس اے اور کینیڈا ہے۔ اس میں سب سے زیادہ جو بیلین ایئر یہودی ہے وہ جناب یو ایس میں رہ رہے ہیں۔ آپ لوگ اندازہ لگا لیں کہ کس طرح یہودیوں نے یو ایس کو اپنے گھیرے میں لیا ہوا، اور بیلین ایئر بھی ایسے ویسے نہیں ہیں، بیلین ایئر بھی بڑی بڑی پوسٹوں پہ ہیں، بڑی بڑی ایپس کے مالک ہیں، بڑی بڑی کمپنیوں کے سی او ہیں جناب، کو فاؤنڈر ہیں۔ تو اگر یہودی جو ہیں، یہ جو سارے بیلین ایئر ہیں 139، اگر یہ ٹرمپ کو یہ کہہ دیتے ہیں کہ جناب ہم آپ کے ملک میں، آپ کی جو اسٹیٹ میں ہم کام نہیں کرنا چاہتے، ہم اپنے ملک واپس آ رہے ہیں، تو پھر جناب آپ لوگ اندازہ لگائیں کہ یو ایس کا کیا حال ہوگا۔ کچھ چیزیں آپ کے سامنے رکھتا ہوں، آپ کو اندازہ ہو جائے گا۔ یہ آپ دیکھیں کہ جناب جو گوگل کا کو فاؤنڈر ہے وہ بھی یہودی ہے۔ اس کے بعد فیس بک کا مارک زکربرگ وہ بھی کو فاؤنڈر ہے، اس کا وہ بھی یہودی ہے کو فاؤنڈر۔ اس کے بعد مائکروسافٹ کا جو فاؤنڈر ہے وہ بھی یہودی ہے۔ اس کے بعد انٹیل کا وہ بھی یہودی ہے سی او۔ اس کے بعد ڈیل ٹیکنالوجی کا جو فاؤنڈر ہے وہ بھی یہودی ہے۔ اس کے بعد نیویڈیا کا جو فاؤنڈر ہے وہ بھی جناب یہودی ہے۔ اس کے بعد پے پال وہ بھی یہودی ہے کو فاؤنڈر۔ لنکڈ ان کا جناب جو کو فاؤنڈر ہے وہ بھی یہودی ہے۔ اس کے بعد ڈراپ باکس، اس کا بھی جو فاؤنڈر ہے، کو فاؤنڈر ہے، وہ بھی جناب یہودی ہے۔ اس کے بعد آگے آ جاتے ہیں جناب فائنانس اور بینکنگ اینڈ انویسٹمنٹ میں۔ اس میں بھی جناب جو گولڈ مین سٹیکس ہے اس کا بھی جو فاؤنڈر ہے وہ بھی یہودی ہے۔ اس کے بعد لہمین برادرز، اس کا بھی جو فاؤنڈر ہے وہ بھی یہودی ہے۔ بلیک روک، اس کا بھی کو فاؤنڈر یہودی ہے اور سی او دونوں یہودی ہیں۔ اس کے بعد بلوم برگ، جس کی آج کل ہم جناب آرٹیکل دیکھ رہے ہیں کہ بلوم برگ نے یہ چھاپ دیا تو وہ چھاپ دیا پاکستان کے حق میں، اس کا بھی جو سی او اور کو فاؤنڈر ہیں، فاؤنڈر ہے وہ بھی یہودی ہے۔ مطلب جو مین چیزوں پر، مین جو اداروں میں بڑے فاؤنڈر اور کو فاؤنڈر ہیں وہ سارے یہودی ہے۔ آپ لوگ اندازہ لگائیں کہ اگر یہ سارے مل کر آگے بھی آ جاتے ہیں، فیشن اینڈ جو کنزیومر برانڈز ہیں ان میں بھی جناب 1 2 3 4 5 جو برانڈز کے بڑے برانڈز کے جو فاؤنڈر اور کو فاؤنڈر ہیں، سی او ہیں، وہ جناب یہودی پائے گئے ہیں۔ اس کے بعد اگر ہم فارماسیوٹیکل اور ہیلتھ کیئر میں آتے ہیں، اس میں جو دو فارماسیوٹیکل اور ہیلتھ کیئر کی بڑی کمپنی ہے اس کے بھی جو جناب کو فاؤنڈر اور فاؤنڈرز ہیں وہ بھی یہودی ہیں۔ آپ لوگ اندازہ لگائیں کہ اتنی بڑی بڑی کمپنیز کے، اتنی بڑی بڑے اداروں کے، اتنے بڑے بڑے ایپس کے جو فاؤنڈر اور کو فاؤنڈر ہیں وہ یہودی ہیں۔ اور اگر یہ سارے مل کر نتن یاہو اگر ان کو کہتا ہے کہ جناب آپ لوگ یہ ملک چھوڑ دو اور واپس آ جاؤ، اور وہ یہی بات ٹرمپ کو کہہ دیتے ہیں کہ جناب ہم آپ کے اسٹیٹ میں یا آپ کے ملک میں کام نہیں کرنا چاہتے، تو پھر آپ لوگ اندازہ لگائیں کہ یو ایس کی معیشت کہاں پہ جائے گی۔ جو آج کل ٹرمپ یہ بات کہہ رہا ہے کہ جناب جو ہماری معیشت ہے وہ بہتر جا رہی ہے، سب سے اوپر ہے، کبھی کسی ملک پر ٹیرف لگا رہا ہے، کبھی کسی ملک پر ٹیرف لگا رہا ہے۔ اگر یہ چیزیں، یہ جو لوگ ہیں یہ کہہ دیتے ہیں کہ جناب ہم جو اپنا کام ہے اس ملک میں نہیں چلانا چاہتے، ہم اپنے ملک میں جانا چاہتے ہیں، تو سوچیں جو یو ایس اسٹیٹ کی جو کنڈیشن ہوگی وہ کیا ہوگی۔ اب آ جاتے ہیں کہ جناب جو جیفری ایپسٹن تھا کہ وہ کون تھا، وہ میں نے آپ کو بتا دیا 2005 سے 2019 تک جب اس پہ کیس بنا اور جب تک اس نے خودکشی کی، وہ میں نے آپ کو ساری چیزیں بتا دی۔